डॉक्टर कलाम भारत के पूर्व राष्ट्रपति और एगो महान वैज्ञानिक रहन। आपन प्रेरणास्पद जीवन के अपना जीवनी आग के पंख में बहुत सलीका से लिखले बड़े। ई ऑडियो बुक में आप ओकर भोजपुरी रूपांतरण सुनेम। हम एगो कुआं हैं हिंदुस्तान के पावन धरती पर। जे लोग दिल में आपन माटी खातिर, आपन परिवार खातिर कुछ कईल चाहत रे और ईश्वर के कृपा सगरो फैलावे के नियत राखेले, ऊ नौजवान सभे हमसे बहुत कुछ सीख सकेले। ई हमार कहानी है जैनुलाब्दीन आ आशी अम्मा के बबुआ के, ऊ लइका के जे अपना भैया जोरे अखबार बेचले रहे, उ विद्यार्थी के जेकरा के सवरले पंडलय मास्टर जी। कहानी एगो शिष्य के जेकर गुरु रहन सुब्रमण्यम अय्यर और अय्यादुरई सोलोमन, जेकरा इंजीनियर के पहचान देले एमजी के मेनन आ प्रोफेसर साराभाई जैसन महानुभाव लोग। कहानी एगो वैज्ञानिक के जे लाख बाधा विपत्ति के बाद भी सफलता हासिल कैलस। कहानी एगो नायक के जे देश के एगो दिशा दिहलस, जेकरा साथ रहे मेधावी आ समर्पित अनुभवी लोग के टीम। भारत के कार्य क्षेत्र में प्रगति काहे नइखे होत, का बाधा बा, थोड़ा ध्यान देम तो बुझाई। यहाँ के अफसर लोग झूठा शान में जियत रहे, अपना से जूनियर्स सबऑर्डिनेट्स के बात सुने में उनका अपमान बोध होला। यही से भारत आगे नइखे बढ़त। आप लोग के बेइज्जती भी करी आ अच्छा परिणाम के आशा भी करी, दोनों एक साथ नइखे हो सकत। ना ही ऊ कुछ अच्छा और नया करी अगर आप दिन भर ओके गाली ही दी और कोसी ही। ई बात भारत के पेरेंट्स अभिभावक पर भी लागू होला। यही से बच्चा बच्चा ना रोबोट बनकर रह गए हमेशा। सख्ती और कटुता में, अगुवाई और दादागिरी में ढेर अंतर नहीं खे, लेकिन अंतर करे के चाही। बाउर आ खराब चिन्हे के चाही। 21 दिसंबर 1963 हमार नासा से आवते ही भारत के पहला रॉकेट लॉन्च भइल। साउंडिंग रॉकेट नाइकी अपाची नासा में बनावल गेल रहे। रॉकेट के सफल लॉन्च भइला पर प्रोफेसर साराभाई हमनी से कहले कि कलाम, का ऐसन संभव बा कि भारत में सैटेलाइट लॉन्च व्हीकल स्वदेश हिंदुस्तान में ही बना सके? हम कहनी जरूर संभव बा। भारत के टीपू सुल्तान अंग्रेजन के खिलाफ युद्ध में रॉकेट के इस्तेमाल कैले रहन। 1800 ईस्वी के आसपास युद्ध में जीत के बाद अंग्रेज उनकर रॉकेट बरामद करके ओकरा के इंग्लैंड भेज देले। ओकर पुर्जा पुर्जा खोल के ओकर भीतर के विज्ञान तकनीक के समझे खातिर, रिवर्स इंजीनियरिंग करे खातिर ले गए। लेकिन भारत में तब से अब तक केहू भी एह विषय पर ना सोचले बा। जवाहरलाल नेहरू के प्रस्ताव से रॉकेट बनावे के सपना हिंदुस्तान एक बार फिर से देखलस और ऊ सपना के पूरा करे के जिम्मा विक्रम साराभाई ले ले। भारत के बहुत बुद्धिजीवी लोग आपन नाराजगी जतावल लोग कि नव आजाद भारत देश के ई सब चीज के जरूरत नहीं खे, पर नेहरू और साराभाई के परिकल्पना रहे कि अगर हिंदुस्तान के दुनिया के नक्शा में अपने आप के पहचान दिलावे के बा, तो विज्ञान और तकनीक में विश्व से कदम मिलावे के हुई। विज्ञान के जरिए आपन रोजमर्रा के समस्या के समाधान खोजे के हुई। आत्मनिर्भर होके के पड़ी। इंतजार के फल मीठा होला। थुम्बा में रोहिणी और मेनका नाम से 2 गो रॉकेट बनल।
साल बीतल ही होई कि एगो मीटिंग खातिर दिल्ली बुलावल गई। मीटिंग में ग्रुप कैप्टन VS नारायण से हमार पहचान करावल गई। प्रोफेसर सारा भाई रॉकेट असिस्टेड टेक ऑफ सिस्टम रैटो बनावे खातिर बोलत रहन। एगो मिलिट्री के जहाज जे रॉकेट के मदद से उड़ान भर ले, ऊ भी बहुत कम जगह से। रात में टीवी पर भी खबर आ गई रहे कि हिंदुस्तान स्वदेशी मिलिट्री जहाज बनावे जा रहल बा और हमें जिम्मेवारी मिलल बा। हम विविध अनुभूति से भर उठनी, खुशी भी होत रहे, आभार भी होत रहे, लागल कि मेहनत सफल हो गई। 19वीं सदी के एगो शायर के बात याद आवे लागल, हर दिन खातिर तैयार रह, मुखो मुख उनसे मिला, जब ऊ कठोर हो तो सह, जब तू कठोर हो तो वार कर। रेटो पर काम के दौरान दू गो अच्छा बात भइल। पहिला कि सारा भाई देश में स्पेस रिसर्च प्रोग्राम खातिर 10 साल के रणनीति प्रकाशित कैले। हमरा ऐसन लागल कि आकाश से हमार प्रेम कृतार्थ हो गई। और दूसरा कि भारतीय रक्षा मंत्रालय में मिसाइल पैनल के गठन भइल। नारायणन और हम एकर सदस्य रही जा। ओह टाइम ले SLV सैटेलाइट लॉन्च व्हीकल बनावे खातिर ओकर नाक नक्शा सब तैयार हो गेल रहे और ई SLV बनावे खातिर टीम के चुनाव भी हो चुकल रहे। हमार खुशकिस्मती रहे कि हम ऊ टीम के इंचार्ज रही। प्रोफेसर सारा भाई के ई इच्छा रहे कि लॉन्च के चौथा स्टेज के डिजाइन हम बनाई। हमार आदत रहे कि हर मीटिंग के बाद हम सारा A to Z बात सारा भाई के बताएं। एक दिन ऐसन एगो मीटिंग के बाद त्रिवेंद्रम लौटत रही। सारा भाई SLV के काम के जांच पड़ताल करे गए। दिल्ली एयरपोर्ट से हम सारा भाई के फोन कैनी और पैनल मीटिंग के सारा बात बताईनी। सारा भाई हमें त्रिवेंद्रम एयरपोर्ट पर वेट करे के बोलले, इंतजार करे के बोलले। त्रिवेंद्रम पहुंचनी तब मातम फैलल रहे। सारा भाई के दिल के दौरा पड़ल रहे। ऊ ई दुनिया में अब ना रहन। हमरा खातिर ई बड़ा सदमा रहे। कुछ घंटा ही तो भइल रहे। प्रोफेसर सारा भाई भारतीय विज्ञान और तकनीक के राष्ट्रपिता रहन। उनका अपन काम बखूबी आवत रहे। कैसे अपना टीम में नेतृत्व लीडरशिप के गुण ले आवे के बा और अपन विचार और कार्य से हमेशा उ लोग के प्रेरणा देस। कुछ साल MGK मेनन साहब स्पेस रिसर्च के काम संभरले। बाद में प्रोफेसर सतीश धवन के इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गेनाइजेशन ISRO के जिम्मेवारी सौंप दिहल गई। अब थुम्बा के स्पेस सेंटर के मॉडर्न संस्थान बना दिहल गई और सारा भाई के नाम पर VSSC विक्रम सारा भाई स्पेस सेंटर नाम दिहल गई। नामी जानी मेटलर्जिस्ट डॉक्टर ब्रह्म प्रकाश VSSC के पहला निदेशक बनले। कोई भी इंसान जेकरा एगो टीम के अगुवाई करे के बा ऊ तबे सफल होई जब ऊ स्वच्छंद हो, आपन निर्णय खुद लेवे और अपने नीचे के लोग के प्रभावित कर सके। व्यक्तिगत जीवन में भी संतोष पाए खातिर आजादी और जिम्मेवारी दोनों के ही जरूरत बा। आपन जीवन में संतोष खातिर हम दू गो उपाय लगावेनी। पहला, आपन ज्ञान और कौशल के विकास कर। ई सबसे अप्रत्यक्ष लेकिन आपके काम में आपके सबसे बड़ा हथियार है। जितना नवीन आपके कौशल बा, आप उतने ज्यादा आजाद बानी। आपके जानकारी जितना बढ़िया हुई, आप उतना ही अच्छा से अगुवाई कर पाए। हर दिन के काम खत्म भइला पर भइल काम के जांच पड़ताल करी, अगला दिन के काम के रणनीति बनाई। दूसरा तरीका ई कि आपन काम के आपन गर्व समझी, आपन ज्ञान
और कौशल के आपके सही जानकारी हो, का कर सकतानी और का ना दोनों आपके पता हो, या तो ऊ कर जौना पे यकीन हो, ना तो जौन कर तारा ओह पे पूरा यकीन रखा। एसएलवी खातिर 3 साल काम करे के दौरान बहुत कुछ नया पता चलल। विज्ञान और तकनीक में का अंतर बा, अनुसंधान और उत्थान में का अंतर बा, कोनो भी चीज के निर्माण में गलती होखबे करी और हर गलती सफलता के ओर आपके एगो कदम है। एसएलवी के निर्माण में बहुत बार नाकामयाबी हमनी के हाथे लागल। एक दिन पूरा टीम एसएलवी के काम में जुटल हुई कि एगो मौत के खबर आई। हमार बहनोई से ज्यादा हमार दोस्त जलालुद्दीन के मौत हो गई रहे। कुछ समय खातिर हम सुन्न हो गए रही। जब होश आइल तो एहसास भइल कि हमार एगो हिस्सा कम हो गए रहे। राते रात बस से हम अगला सुबह रामेश्वरम पहुंचनी। जोहरा दीदी आ महबूबा बुचिया के का समझैती, दोनों रो रो के अपन हाल बेहाल कैले रही सब। थुम्भा लौट के भी काम काज में मन ना लगे। प्रोफेसर धवन हमके समझावस कि एसएलवी के काम में जैसे जैसे प्रगति मिली ई दुख भी कम होत जाई। 1976 में पिताजी 102 बरिस के उम्र में रामेश्वरम में ही स्वर्ग सिधार गए। 15 गो नात नातिन के छोड़ देले रहन अकेला। एगो परपोता भी रहे, कुछ खास त ना भइल रहे। एगो आम बुजुर्ग के मौत भइल रहे। ना झंडा नीचे कैल गई, ना ही बड़ा शोक पालन कैल गई। ना कोनो राजनेता रहन, ना ही कोनो विद्वान रहन। एगो सीधा सादा फरिश्ता रहन। उनकर जीवन शरीफ सादा लोग खातिर प्रेरणा रहे। हम माई के साथे बहुत देर तक बैठनी, लेकिन मुंह से बोली ना निकला। हम माई के गोड़ छुअनी, उ दबल आवाज में आशीर्वाद देलस। हम थुम्भा जाए खातिर विदा ले लेनी। एसएलवी 3 अपोजी रॉकेट फ्रांस से उड़ान भरे वाला रहे। ओमे बहुत समस्या आ गई। हमें फ्रांस जाए के पड़ल। हम निकले वाला होखम कि माई के देहांत के खबर आए। एक साथ परिवार में 3 गो मौत हमके तूर देले रहे। लेकिन वही अभी एसएलवी यह स्टेज पर रहे कि हमें अपन पूरा ध्यान ओह में देवे के रहे। और अगर आप कोनो काम में 100% देतानी तो और कहीं अपन ध्यान देवे खातिर कुछ भी न बचे। 10 अगस्त 1979 एसएलवी 3 के परीक्षण उड़ान खातिर चुनल गए रहे। 23 मीटर लंबा 4 स्टेज वाला 17 टन वजन वाला एसएलवी 7:58 पर उड़ान भरलस। प्रथम चरण सफल हुआ। पहला चरण से दूसरा चरण के पार गमन मन मुताबिक भइल। आपन सपना और कार्य के सफल होत देख टीम पूरा मंत्रमुग्ध रहे। तभी अचानक दूसरा चरण में रॉकेट नियंत्रण खो दिलस। 317 सेकंड बाद उड़ान रद्द कर देवे के पड़ल। पूरा रॉकेट हमार डिजाइन कईल चौथा स्टेज के साथ नीचे श्रीहरिकोटा से 560 किलोमीटर दूर जाके गिरल। पूरा टीम उदास हो गई रहे। एसएलवी 3 से बहुत आशा रहे हमनी के। हम भी बहुत थक गए रहे, शारीरिक और मानसिक दोनों तौर पे। सीधे अपना कमरा में गईनी और सो गईनी। दोपहर में नींद खुलल। डॉक्टर ब्रह्मपुत्र सिराने बैठल रहे। उनका संवेदना हमार दुख थोड़ा हल्का कर दिलस। हम उदास मायूस जरूर रही पर अकेला ना रही। जांच में पता चलल कि दूसरा स्टेज के कंट्रोल सिस्टम में प्रॉब्लम के चलते पूरा एसएलवी 3 के उड़ान असफल भेल रहे। तकनीकी विफलता के प्रकाश से सभी संतुष्ट हो गए रहे, पर हमार मन बहुत बेचैन रहे। हम प्रोफेसर सतीश धवन के बोलनी, सर तकनीकी विफलता के नाम से हमार साथी लोग भले संतुष्ट हुई, पर एसएलवी 3 के प्रोजेक्ट के निदेशक के हैसियत से एकर विफलता के पूरा जिम्मेवारी हमार बा।
विज्ञान के कार्य बहुत उत्साह भी देवेला तो बहुत निराशा भी। ई बात खुद के याद दिला के हम दिलासा देत रही।